नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां अवां जो मेज़बान शकील सुमरो। 26 तरमीम आइनी तरमीम मंज़ूर थी चुकी ऐं हिन वक़्तु 29,000 जेके केस आहिनि रुगो सुप्रीम कोर्ट में पेंडिंग में पियल आहिनि। फुल कोर्ट जेको सुप्रीम कोर्ट जो चीफ जस्टिस जी सरबराही में इजलास थियो आहे, उन में इहो ॿुधायो वियो आहे त 29,000 जेके केस आहिनि रुगो सुप्रीम कोर्ट में आहिनि। ईअं ई जेकॾहिं असां जाइज़ो वठंदासूं त हाई कोर्ट ऐं उन खां बाद में सेशन कोर्ट, लोअर कोर्ट्स जे अंदरि वॾे अंग में जेके केसिस आहिनि उहे पेंडिंग पियल आहिनि। जॾहिं त जेकॾहिं असां पार्लियामेंट जी सुपरमेसी जे हवाले सां साम्हूं सूरताल रखंदासूं त उनमें पॉलिटिकल पार्टियुनि खे पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो। इलेक्शन कैंपेन में जेके हुननि वाइदा कया उन वाइदनि ते अमल दरमद हर सूरत में करणो पवंदो, छाकाणि त हिन वक़्तु अवामी जेके मसइला आहिनि उनमें गुरबत तमामु वॾो अहम मसइलो आहे। महांगाई, बेरोज़गारी ऐं बेरोज़गारी जो अंग जेको आहे उहो ॾींहों ॾींहुं वधी रहियो आहे। इन करे शहबाज़ शरीफ़ जी हुकूमत या सूबाई जेके हुकूमतूं आहिनि उन्हनि खे फोकस करणो पवंदो जीअं अवाम खे रिलीफ मिली सघे। 26 आइनी तरमीम खां पोइ 27 आइनी तरमीम जी बि ॻाल्हि कई पई वञे ऐं 27 आइनी तरमीम जे अंदरि कहिड़ियूं जेके क्लासिस आहिनि उहे शामिल हूंदियूं। अॼोके प्रोग्राम में पाण उन ते बि डिस्कस कंदासीं। प्रोग्राम में असांखे जॉइन कयो आहे नाले वारे सीनियर सहाफ़ी ऐं सीनियर तज़िये निगार शाहीन कुरैशी साहब। शाहीन कुरैशी साहब के प्रोग्राम में भलीकार चऊं था। शाहीन साहब, 26वीं आइनी तरमीम जो है वो मंजूर हो चुकी। इस वक्त 29,000 से जायद जो केसेस हैं वो सुप्रीम कोर्ट में पेंडिंग में है। अगर देखा जाए तो हाई कोर्ट या लोअर कोर्ट्स में भी एक बहुत बड़ी तादाद जो है वो पेंडिंग केसेस की है। कैसे देखते हैं आने वाले वक्त में अब जुडिशल सिस्टम, और अगर हम गवर्नमेंट का जायजा लें तो गवर्नमेंट को क्या फोकस करना चाहिए, क्योंकि गुर्बत, बेरोजगारी और महंगाई सबसे बड़े अहम इश्यूज हैं। शुक्रिया शकील सुमरो साहब। बात यह है कि 26वीं आइनी तरमीम जो है उसकी बहुत अहमियत है। पहले इस पे एक जुमला जरूर कहना चाहिए कि इस तरमीम के जरिए हमारे मुंतखब अरकान ने जो है असम्बली और पार्लियामेंट की बालादस्ती को तस्लीम करवाया है कि ये चीज़ तवक्को नहीं की जा रही थी 18वीं तरमीम के बाद कि कोई ऐसी तरमीम भी मुमकिन है। लेकिन मैं ये समझता हूँ कि ये जो काविशें हुई और उसमें हुकूमत के से ज़्यादा जो है बिलावल भुट्टो जरदारी का इनिशिएटिव था और उन्होंने ये अवामुन्नास को भी आगाही दी और जिसके नतीजे में आज फुल कोर्ट रेफरेंस भी हुआ है। और मैं हैरान हूँ कि जो अभी एलानिया जारी किया इन्होंने तो उसमें ये अवाम की भी बात सामने आ गई कि 59,191 केसेस हैं जो ज़ेर इल्तवा हैं सुप्रीम कोर्ट में, और जो है इनके बारे में लाहे अमल तय किया जा रहा है। वरना आज तक जो सूरत हाल थी तो वो उसके अंदर सियासी केसेस और इस तरह के ऐलान के फलानी हुकूमत नाकाम हो गई है, फलाने को लटका देंगे, तुम बाज आ जाओ, तुम्हें जो है जेल में भेज देंगे, और ये जो एक इंतज़ामी चीज़ों में मुलव्वस होने का और एक्स्ट्रा कॉन्स्टिट्यूशनल चीज़ों का काम चल रहा था, उसने सियासी निज़ाम को, जहाँ एक तरफ तो इक़्तिसादी बदहाली है तो दूसरी तरफ यहाँ पर सियासी अदम जो है इस्तेहकाम है, क्योंकि इंतहा पसंदी के रवैये हैं और मुखालफत को जो है दुश्मनी में कन्वर्ट कर दिया गया है सियासी तौर पे, ख़ास तौर पे पीटीआई की जानिब से या बानी पीटीआई की सियासत से जो हुआ उसमें टॉलरेंस थी। ये बात हकीकत है कि पहले नून लीग और पीपल्स पार्टी के माबैन भी इख्तलाफात रहे, लेकिन चार्टर ऑफ डेमोक्रेसी के वक्त उन्होंने रियलाइज़ किया, महसूस किया, और जिसके नतीजे में जो पॉलिटिकल स्पेस जो है सियासतदान खोए जा रहे थे, उनका जो तशख़्ख़ुस ख़राब होता जा रहा था, अवाम का जो है एतमाद एमएनए एमपीए पे से उठता जा रहा था, सेनेटर से उठता जा रहा था, पार्लियामेंट की बालादस्ती क्वेश्चन में आ चुकी थी कि हर किस्म के वाक़यात हो रहे हैं। यानी ये भी हो रहा है कि अफगानिस्तान से बातचीत करनी शुरू कर दी गई है और तालिबान को जो है मुल्क में बुलवा लिया गया है, लेकिन पार्लियामेंट का उसमें कोई अमल दखल नहीं था। इसी तरह इक़्तिसादी फैसले किचन कैबिनेट्स में होते थे। तो मैं ये समझता हूँ कि पाकिस्तान को एक मुस्तहकम सियासी जो है अवामी शमूलियत की ज़रूरत है। पाकिस्तान एक वफाकी आइनी निज़ाम के तहत चल रहा है,
جس کے اندر عوام کی نمائندگی ان کے منتخب اراکین کے ذریعے ہوتی ہے. لیکن اس سے پہلے ملٹری اسٹیبلشمنٹ کے جو پاکستان کے قیام کیا ہاف سے زیادہ، آدھے سے زیادہ حصہ جو ہے براہ راست مارشل لاء کے انڈر رہا ہے. باقی جو ہے وہ ہائیبرڈ سسٹم آ چکا ہوا ہے کہ اس کے اندر پاور پالیٹکس ایسی ہے کہ اسٹیبلشمنٹ ہی اصل میں مؤثر ترین پالیسیاں چلا رہی ہوتی تھی. تو جس وجہ سے ذمہ داری تو سیاستدانوں پہ آتی تھی، لیکن جو دھاگے کھینچے جاتے تھے اور کنڈیاں ہلائی جاتی تھیں وہ اسٹیبلشمنٹ ہوتی تھی. اسی اسٹیبلشمنٹ کے ساتھ جو ہے عدالتیں جو ہیں 15 سال سے تو اوپنلی جو ہے ہاتھ ملا چکی تھی، اور براہ راست جو ہے اقتدار میں آنا فوج کے لیے اگر ممکن نہیں رہا تھا کہ چونکہ عالمی سطح پر اس کو پذیرائی نہیں ملتی کہ آمریت آ جائے براہ راست. میڈیا کی ڈیولپمنٹ اتنی ہو چکی ہے، رائے عامہ اتنی بیدار ہو گئی ہے، انٹرنیٹ کی وجہ سے، سوشل میڈیا کی وجہ سے اتنا دباؤ بن گیا ہے. تو لیکن پاکستان کے اندر آپ دیکھیے کہ ایک جو ہے نا عدالتی اسٹیبلشمنٹ کا وجود آ چکا تھا کہ جو منتخب اراکین کو گھر بھی بھیج دیتے تھے، طلب بھی کر لیتے تھے، اور انتظامی فیصلوں کو ریورس بھی کر دیتے تھے، اسٹے بھی دے دیتے تھے. کہ آپ ہی کے اگر کراچی کی میں بات کروں کہ اگر مرتضی وہاب یہ کہہ رہے ہیں کہ لوگوں سے فنڈ جو ہے بجلی کے بل میں لے لیا جائے تو عدالت جو ہے اس میں اسٹے دے دیتی ہے. تو لیکن جب کراچی کی صفائی کی بات آئے گی یا کراچی میں نالوں کی گندگی کی یا پانی کھڑے ہونے کی یا پانی نہ فراہم ہونے کی، تو اس وقت تنقید بھی یہی جج کرتے تھے، چاہے وہ یہاں پر نیسلا ٹاور گرا دیں چاہے کچھ گرا دیں. تو میں یہ سمجھتا ہوں کہ جتنا پولیٹیکل سپیس جو ہے سیاستدانوں نے لوز کی بتدریج آپسی لڑائی میں، تو وہ میرا خیال ہے کہ اس کا پروسیس یہ شروع ہوا کہ انہوں نے ان آئینی ترامیم کے ذریعے عدالتوں کو یہ میسج ضرور دیا ہے کہ بالادستی جو ہے پارلیمنٹ کی ہے، کیونکہ پارلیمنٹ کے جو اراکین ہیں وہ عوام کے ووٹوں سے منتخب ہو کے آتے ہیں. تو اس طرح بالواسطہ طور پر وہ حکومت جو بنتی ہے، عوام کی حکومت بنتی ہے، ان فیصلوں میں عوام کی شمولیت آ جاتی ہے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ 26ویں آئینی ترمیم کے بعد ایک تو ان کیسز کی سپیڈ اپ ہوگا، کیونکہ جو پولیٹیکل اور سیاسی اور آئینی کیسز ہیں وہ ایک اور جگہ پہ چلے جائیں گے. دوسرا یہ کہ جو عدم استحکام پیدا ہوتا تھا انتظامی معاملات میں مداخلت کا، اس کو تو جوڈیشری نے کبھی بھی ریئلائز نہیں کیا کہ وہ اپنے مینڈیٹ سے تجاوز کر رہے ہیں. لیکن اگر پارلیمنٹ نے ترمیم کی ہے جو کہ اس کا حق ہے، تو اس کو موضوع سخن بنائے رکھا اور اسے متنازع بنائے رکھا. لیکن میں سمجھتا ہوں کہ سیاسی قوتوں کی یہ بڑی کامیابی ہے کہ 26ویں آئینی ترمیم جو ہے ان کا حق ہے. اور اگر کوئی اور کل کو منتخب نمائندے یہ سمجھے کہ پاکستان کے اندر پالیسی سازی میں، قانون سازی میں مزید کوئی گنجائش رہ گئی ہے، کوئی کمی بیشی رہ گئی ہے، تو وہ ہمیشہ کی جا سکتی ہے. سر جوڑ کے بیٹھ کر اتفاق رائے کریں اور مذاکرات کریں، عوامی شمولیت ہو، میڈیا پہ بحث مباحثہ ہو، اس سے عوامی شعور میں بھی جو ہے بلند ہوتا ہے، عوام کی شمولیت بھی ہوتی ہے، عوام بھی اپنے ملک سے پھر جو ہے جڑتی ہے مایوسی کی بجائے کہ ہاں بات چیت تو ہو رہی ہے، اللہ خیر رکھے گا. تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ ایک سیاسی پروسیس جو ہے یہ ہونا ضروری ہے، کیونکہ کچھ لوگ جو ہیں سیاست کو گدلا کرنے کے لیے جو ہے کمپینز باقاعدہ چلائی جاتی ہیں، کیونکہ وہ سافٹ ٹارگٹ ہوتا ہے اور سیاستدانوں کو جو ہے نا تنقید کا نشانہ بنایا جاتا ہے. جبکہ حقیقی طور پہ اگر دیکھا جائے، عملی طور پر اگر دیکھا جائے، تو عوام الناس کو بھی یہ احساس ہو چکا ہے کہ قوتیں کون سی ہیں جو حکومتیں تشکیل دیتی ہیں یا گراتی ہیں. چونکہ خاص طور پہ جو پچھلی سلیکٹڈ حکومت کا تجربہ ہے، وہ لوگوں نے خود ووٹ دیکھ کے اور اپنے جذبات کو دیکھ لیا کہ کس طرح لایا بھی جا سکتا ہے اور کس طرح بھیجا جاتا رہا ہے یہاں پہ. تو میں یہ سمجھتا ہوں کہ ایک تو عوام الناس کو یہ شعور ملا، دوسرے نمبر پہ یہ ہے کہ پاکستان میں یہ ڈیفائن ہونا شروع ہوا کہ منتخب نمائندے جو ہیں وہ قانون بتانے اور قانون بدلنے کا حق رکھتے ہیں. تو یہ تسلیم کیا جانا ہے اس ملک کے لیے ایک سیاسی استحکام کے لیے، ایک معاشی استحکام کے لیے، کیونکہ جہاں سیاسی استحکام ہوتا ہے وہاں ہی تصور کیا جا سکتا ہے کہ معاشی استحکام بھی ہوگا، وہاں ٹالرنس بھی پیدا ہوگی، وہاں بتدریج اگر سیاسی عمل جاری رہے،
سمودلی اور کوئی اس میں مداخلت نہ کرے، ادارے بھی اپنی اپنی حدود میں رہیں، تو پالیسی سازی بھی ہو سکتی ہے، ماحول کے اندر جو ہے ٹھہراؤ بھی آ سکتا ہے، انگیجمنٹ بھی ہو سکتی ہے. جبکہ میں یہ سمجھتا ہوں کہ مسلم لیگ نون میں بھی انگیجمنٹ کی کمی ہے. جس طرح آج بھی اگر کوئی چھوٹے موٹے مسائل ہو بھی جاتے ہیں تو اس میں حکومتوں کو ایک خاص وقت میں ایک جو ہے نا مثال بنانی ہوتی ہے. جس طرح آج اسلام آباد میں ایمان مزاری اور اس کے شوہر کو گرفتار کر لیا، مقدمے بنا دیے، تو ہر چیز کے اوپر ٹٹ فار ٹیٹ رہنا جو ہے وہ اس سے تناؤ رہتا ہے، کھچاؤ رہتا ہے معاشروں میں. تو میں نے یہ دیکھا ہے کہ یہ چیزیں چونکہ سیاست کو فریلی موو نہیں ہونے دیا گیا، سیاست کو ایک گالی بنائی گئی، سیاست کو ایسے ایک تانے کے طور پہ کہا جاتا ہے کہ بھائی ہمیں سیاست پسند نہیں ہے. بھائی اگر اپنے گھر چلانے کی، اپنی دال روٹی کی، اپنے بچوں کی تعلیم کی، اپنے بچوں کی صحت کی اور ان کی زندگی کے بارے میں لا تعلق آپ ہو جائیں گے، خود جو ہے ریاست میں دلچسپی نہیں لیں گے، تو آپ تو مخصوص طبقوں کو فیور دیں گے کہ عوام الناس جو ہیں اپنے لا تعلقوں کے ایک طرف پڑے رہیں اور جن کے ہاتھوں میں قوتیں ہیں وہ کھینچتے رہیں اقتدار اور اختیار. وہ شاہین صاحب، یہ جو 26ویں آئینی ترمیم ہے، جس طرح آپ نے کہا کہ ایک ڈیموکریٹک سسٹم کے لیے ایک اچھا نیک شگون ہے، اب آپ کیسے دیکھتے ہیں مین اسٹریم کی جو پولیٹیکل پارٹیز ہیں؟ ظاہر ہے انہوں نے ایک پولیٹیکل اسپیس جو لوز کیا تھا آپس کی لڑائی میں، وہ کسی حد تک وہ حاصل کر لیا ہے. اب ٹارگیٹ کیا ہے عوام الناس کے لیے؟ مہنگائی ایک بڑا ایشو ہے، پبلک کو ریلیف ملنا چاہیے، تو آنے والے وقت میں پولیٹیکل پارٹیز کا کیا ایجنڈا ہونا چاہیے؟ فوکس کرنا چاہیے مہنگائی اور یہ پبلک کو جو ریلیف ملنا چاہیے اس پہ سارا دھیان دینا چاہیے. درست کہا ہے آپ نے کہ جو سب سے بڑا کسی بھی سماج کے اندر مسئلہ ہوتا ہے آج کے چیلنجنگ دور میں، جو گلوبلی اور عالمی سطح پہ موجود ہے، کہ مہنگائی، بے روزگاری اور غربت، یہ ایسے معاملات ہیں کہ جو ہر معاشرے کو اور بالخصوص ہمارے معاشرے تو اسی سٹیج پہ آئے ہوئے تھے کہ اگر ہم پچھلے سال اپریل تک دیکھیں تو ہمارا ملک اور اس کے بعد بھی جو ہے ایک دیوالیہ کے جو ہے سرحد پہ کھڑا تھا کہ ہم ایک سٹیپ آگے بڑھیں تو ملک دیوالیہ ہو جائے، بینکوں سے لوگ پیسے نکال لیں اور پھر جو ہے یہاں پہ جو ہے 300% انفلیشن ہو جائے، 400% ہو جائے. کوئی ضمانت نہیں دے سکتا تھا. جس طرح ہمارا ڈالر 350 350 پہ پہنچ رہا تھا اور اس وقت باتیں بھی ہو رہی تھی کہ $500 تک چلا جائے گا. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ جب پولیٹیکلی انگیج کیا گیا اور پیپلز پارٹی کے آئینی طریقے کو تسلیم کیا نون لیگ نے، ورنہ جب پی ڈی ایم بنی تھی تو نون لیگ اور مریم بالخصوص اور مولانا فضل الرحمان تو کہتے تھے استعفے دے دیں. جیسے پیپلز پارٹی نے پیپلز پارٹی کے خلاف ایک اس کو سازش قرار دیا کہ سیاسی عمل سے کیوں باہر نکل جائیں ہم، تاکہ ہم نکل جائیں تو سینٹ میں اور لوگ آ جائیں. تو وہ ساری کامیابیوں کے بعد ابھی تھوڑا سا معاشی استحکام اگر نہیں بھی آیا تو سیاسی بدتری جو ہے وہ رک گئی ہے. کہ مطلب ہے کہ ڈالر کافی عرصے سے کنٹرول ہوا، کچھ مسائل جو ہیں اسٹیبلشمنٹ نے بھی کنٹرول کیے، ان کا براہ راست تعلق تھا کہ ڈالر افغانستان چلا جاتا تھا اور جتنا بھی ڈالر پاکستان میں آتا تھا وہ کچھ انڈسٹری چلائے بغیر افغانستان اپنی مضبوط کرنسی لے کے بیٹھا ہوا ہے. تو بہرحال یہاں پہ اقتصادی جو ہے اشارے بہتر تو ہونے شروع ہوئے ہیں اشاریے، لیکن یہ کہ اور اس میں انفلیشن میں بھی کمی آئی ہے، لیکن یہ ہے کہ ابھی بہت کچھ کرنے کی ضرورت ہے. عوام کے جو ہیں دشواریاں، اقتصادی دشواریاں، بے روزگاریاں اور مہنگائی ابھی بھی ان کی سکت سے باہر ہیں. بجلی کے بل وغیرہ پہ اگرچہ تھوڑا تھوڑا سا فرق ڈالا ہے یا سوچنا شروع کیا گیا ہے، لیکن عوام الناس خاص طور پہ مڈل کلاس ابھی بھی کرش ہو چکی ہے اور لوور مڈل کلاس کا بہت ہی برا حال ہے. تو اقتصادی معاملے پہ تو بہت ہی زیادہ کام کرنے کی ضرورت ہے، لیکن اس کے اندر سیاسی انتشار جب پھیلایا جاتا ہے اور روز دھرنے کی بات، روز ہنگامے کی بات، تو اس راستے کو روکا جا رہا ہے. اور یہ بہت ضروری تھا. صرف یہ ایک سیاسی عمل نہیں ہے، ہو یہ رہا تھا کہ جب یہاں پر 9 مئی ہو جاتا ہے
تو آج آپ دیکھ لیجئے کہ 9 مئی کے سلسلے میں یا اور دیگر سلسلوں میں یہاں پر جو 9 مئی کی جو ہمیں روزانہ بتایا جاتا ہے، جو عوام الناس نے بھی ویڈیوز دیکھی ہوئی ہیں کہ 200-250 اداروں پہ جو فوج کے حملے ہو گئے، تو لیکن ایک ہی دن میں ہو گئے، لیکن ابھی بھی 1 مئی کے بعد 2 مئی گزر کے آج اکتوبر کا اینڈ آ گیا ہے اور ابھی تک وہ کیس شروع نہیں ہوئے ہیں. کہیں سٹے مل گئے، کہیں جو ہے وہ فوجی عدالتوں میں لے جانا چاہتے تھے، کہیں فوجی عدالتوں کا سسٹم سٹے دے کر چیف جسٹس ایک چلے گئے، پھر دوسرے چلے گئے، تو وہ سیاسی رسہ کشی بذریعہ عدالت ہو رہی تھی. ابھی ان چیزوں کو بھی ساتھ ساتھ حل کیا جا رہا ہے کہ جو ہے عدالتوں کی مداخلت جو ہے انتظامی امور میں ختم ہو اور پھر قانون سازی ہو، تاکہ یہ تمام چیزیں مل جل کے آگے بڑھتی رہیں کہ لوگوں کے لیے کس طرح سے آپ تبدیلیاں لائیں گے. دیکھیے جب کسی طرح کا استحکام ہوتا ہے تو پھر آپ جو ہے نا یہ پرائیویٹ پاور انفراسٹرکچر والوں سے پی پی آئی سے بات کر سکتے ہیں، آئی پی پی سے، کہ آپ نے یہ فراڈ کر رکھے ہیں، یہ ثبوت ہیں. تو اب ہمیں قانونی تحفظ مل رہا ہے کہ کیونکہ آپ نے یہ چیزیں چیٹ کی ہوئی ہے، اتنے دعوے آپ کے غلط ہیں، یہ آپ کا فورینزک آڈٹ ہے، لیکن چونکہ آپ نے معاہدوں کی خلاف ورزیاں کر کے فراڈ کیا ہوا ہے تو لہذا آپ یہ بوجھ کم کریں تو پھر نیگوسیشن بھی ہو سکتی ہے. لیکن وہ شکریہ شاہین قریشی صاحب. ناظرین، شاہین قریشی صاحب پولیٹیکل جو پاکستان جو منظرنامو ہے، خاص طور تے 6ویں آئینی ترمیم جی منظور تھیण کھان پوئے ان تے تفصیلی روشنی وجھی رہو. ناظرین تے ننढड़े کمرشل بریک جو وقت تھی وا ہے، بریک کھان واپسی تے پروگرام کے کنٹینیو کیو تھا. ویلکم بیک ناظرین. نالے والے قانون دان سینئر تجزیے نگار جاوید قاضی صاحب اساں کے پروگرام میں جوائن کیا ہے. قاضی صاحب کے پروگرام میں بھلی کار چوں تھا. قاضی صاحب خیرن ساں 6ویں آئینی ترمیم جکا ہے وہ منظور تھی چکی. ہن وقت سپریم کورٹ میں جکے پینڈنگ کیس آئن وہ 29,000 پینڈنگ کیس پیال آئن. یہ ہائی کورٹ میں، سیشن کورٹ، لوور کورٹس کے اندر بھی کافی وڈے انگ میں کیسز جکے ہیں وہ پینڈنگ آئن. پولیٹیکل حوالے سے ॾिसूं त ڈیموکریٹک سسٹم میں سپرمیسی जेका आहे उहा पार्लियामेंट जी हुजणु खपे ऐं हाणे पॉलिटिकल पार्टियुनि खे जेको आहे उहो फोकस अवामी मसइलनि खे करणु खपे. महांगाई वॾो इशू आहे ऐं उनखां सवाइ बेरोज़गारी तमामु वॾो इशू आहे. मुल्क जे अंदरि लॉ एंड ऑर्डर जी जेका सूरत हाल आहे उहो बि तमामु वॾो इशू आहे. गुरबत जेका आहे, पॉवर्टी ॾींहों ॾींहुं वधी रही आहे, उनखे बि फोकस करणु खपे. कीअं ॾिसो था 6वीं आइनी तरमीम खां पोइ जुडिशियल जेको सिस्टम आहे उनखे पेंडिंग जी मां केसिस जी ॻाल्हि कई, उनखे फोकस करणु खपे ऐं पॉलिटिकल गवर्नमेंट्स जो हिन वक़्तु एजेंडा कहिड़ी हुजणु खपे? तमामु ख़ुशाइंद ॻाल्हि आहे. हिकिड़ो त असांजी जेका काज़ी फायद ईसा साहिब जेको आहे उन इमीडिएटली जीअं ई चीफ जस्टिस थियो त हुन फुल कोर्ट रेफरेंस घुरायो हो. जॾहिं त बंदयाल साहिब पंहिंजे पूरे 20 साल जे टेन्योर में कॾहिं बि इहो महसूसु न कयो त हुनखे फुल कोर्ट रेफरेंस घुराए. हाणे ही फुल कोर्ट रेफरेंस अहिड़े वक़्तु आयो आहे जॾहिं हिकिड़ी कॉन्स्टिट्यूशनल बेंच ठाहे पई आहे ऐं जेतोणीकि उहा बेंच जेका आहे सा अञा ठही न आहे, पर आइन में हुनजी जेका मौजूदगी आहे ऐं हुन हवाले सां जेका कमीशन आहे उहा जल्दी वेंदी ऐं उहा जेका आहे सा हुनजो बेंच सरबराह जेको आहे ठाही ऐं उहो जेको सरबराह ठहंदो उहो हिननि ई 17 जजनि साहिबनि मां हूंदो. पर जज साहिबनि जेके केसिस खणी आया हुन में पटिशन्स हुयूं या कॉन्स्टिट्यूशन पटिशन्स हुयूं या उहे केसिस सिर्फ़ु जेके आहिनि उहे आहिनि जेके एपलेट जुरिडिक्शन में ऐं सुप्रीम कोर्ट वटि पिया आहिनि. ही जेको असांजे ऑनरेबल जस्टिस रिया साहिब जेको ठाहियो आहे रोस्टर हफ़्ते जो,
28 खां वठी पहिरीं गत आहे उनमें लॻभॻि 900 केसिस जेके आहिनि उहे ॿुधण लाइ रखिया अथनि ऐं तमामु जज साहिबान मसरूफ़ थी विया ऐं उन्हनि खे तमामु कुझु थियण बि घुरिजे त तमामु वॾो बैकलॉग बि पियो आहे ऐं जेके केस रखिया आहिनि उहे तमामु घणा कोन रखिया आहिनि एतिरा ई रखबा आहिनि ऐं हिन हवाले सां कोर्ट जी सॼी जेका आहे उहा ॾिसण में थी अचे पई इहो कमु ग़ालिबन काज़ी फायद ईसा साहिबु न करे सघियो या हुनखे न करणु ॾिनो वियो हुनजी वजह हिकिड़ी इहा थी सघे थी त हुनजी प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट में पाण माइनॉरिटी में हो ॿ जज साहिबान जेके ऑनरेबल जस्टिस मंसूर शाह ऐं ऑनरेबल जस्टिस मुनीब अख्तर हुनखे जेको आहे सो उहो कमु न ॾींदा नेठि हुन में जेका ऑर्डिनेंस अमेंडमेंट आंदी हुई ऐं हुन में हिकिड़ो मखसूस केस जेको 2 साल 4 महीननि खां न पिए हलियो उहो आर्टिकल 3A वारी जजमेंट जेका आहे त बहरहाल उहा जेको आहे सो काज़ी साहिब हलाए वियो ऐं हुनखे रिव्यू में जेको भयानक कमु कयो वियो उहो काटे ऐं शकील भाई जेका ॻाल्हि पाण खे सम्झणु घुरिजे त अॼु हिकिड़ो वॾो इंडिकेशन आयो आहे हिकिड़ो त रोस्टर मां पाण खे ख़बर पई 1000 केसिस ॿुधाया 5 ॾींहंनि में 8 बेंचूं ठहियूं आहिनि ऐं ॿियो ही जेको आहे हुन में इंतिहाई मुस्तक़िल मिज़ाज ॾिसूं ऐं कंहिं क़िस्म जो को बि पाण में टकराव कोन थियो आहे या को तकरार थियो आहे सभई जज साहिबान जेके आहे चीफ जस्टिस पाकिस्तान जी जेको आहे सरदाई में उते जेको आहे हिन मसइले खे ॿुधो ऐं हुन में ख़ुदि ऑनरेबल मंसूर शाह साहिबु वीडियो लिंक जे ज़रिए और जीअं त उमिरि ते वियल आहिनि उन बि शिरकत कई ऐं उन में पंहिंजा जेके आहिनि एक्सपीरियंस ऐं इहो ॻाल्हि बावर कराई त कहिड़े तरीक़े सां इहो बैकलॉग ख़तमु थिए त वॾो वॾो मसइलो जेको आहे उहो आई बैकलॉग ऐं माण्हुनि खे रिलीफ कोन थो मिले ऐं सालनि खां केस जेके आहिनि से पिया आहिनि तव्हां ॾिठो हूंदो त हिकिड़ो केस हो पीठ जो सदाए मौत जे हवाले सां उहो जॾहिं सुप्रीम कोर्ट में केस हलियो त सुप्रीम कोर्ट में त हुनखे वरी कयो वियो पुछा कई हुई त अमरा ख़र्चा थियो हुनखे सदाए मौत अची वई अहिड़ा अहिड़ा भयानक कम बि जेके आहिनि पाकिस्तान में थिया आहिनि त इहो इंडिकेशन कुझु इहो बि आहे शकील साहिबु त कोर्ट जो मूड जेको आहे उहो इहो आहे कि जेका 26 अमेंडमेंट आहे हुनखे एक्सेप्ट कनि था पिया हुन जे बारे में कंहिं क़िस्म जी जेका आहे सा जेका टसल जेका ॾिसण में आई पे बज़ाए उहा कान्हे का बिल्कुलु इत्मीनान सां कमु थिए थो ऐं हिननि जजनि साहिबान जेके सुपरसीड थिया आहिनि ऑनरेबल जस्टिस रिया साहिब जे हवाले सां उहे हुनखे पंहिंजो सरबराह मञनि था पिया ऐं हीअं थींदो आहे हिन अहिड़ी का ॻाल्हि कान्हे का अॼु असांजो ऑनरेबल जस्टिस अकील अब्बासी साहिबु जेको आहे सो मोस्ट माना हिन सीनियर जे हवाले सां हेठि वेठो आहे जस्टिस मुनीब अख्तर हुआ आहे जस्टिस मज़हर आहे या जस्टिस रिज़वी साहिबु उहे हुन खां जूनियर उहे हुन खां हू सीनियर आहे त जीअं थी वियो आहे सभिनी एक्सेप्ट कयो आहे त कसतो पॉलिटिकल पार्टियुनि जे किरदार ते अचो हींअर जेके गवर्नेंस जा इशू जीअं मां पहिरें चयो त गुरबत बेरोज़गारी महांगाई तमामु वॾो इशू आहे शहबाज़ हुकूमत ऐं हुनमें पीपल्स पार्टी बि शामिल आहे ऐं हाणे फोकस मां सम्झां थो त महांगाई खे करणु खपे पब्लिक खे कुझु रिलीफ मिलणु खपे असांजी जेका मैशियत आहे उहा मतिलबु एॾी एक्सप्लॉइट कान थी आहे जेको आहे सो जेके रिसोर्सिस आहिनि उहे तरह एक्सप्लॉइट कोन थिया यूटिलाइज़ कोन थिया उनजी बुनियादी वजह जेका आहे सा इहा आहे त हिते पॉलिटिकल वॾो बहिरान रहियो आहे असांजो पॉलिटिकल बहिरान जेको आहे उनजी मसइला क्रिएट कया आहिनि ॿियो इकोनॉमी में जेको आहे छोकी इकोनॉमी आहे जेका अंडरग्राउंड या ब्लैक इकोनॉमी या माना उहा इकोनॉमी डॉक्यूमेंट न आहे नॉन डॉक्यूमेंट इकोनॉमी उनजा जेके ख़ुदि जेके आहिनि सोसाइटी टैक्स आहिनि टैक्सिस प्रॉपर कलेक्ट कोन थियूं थियनि पियूं उहे वीचारा जेके डॉक्यूमेंट आहिनि उहो सॼो कुझु उहे ई था पिया छॾनि ऐं हाणे त तव्हांखे इहा ख़बर पई हूंदी त को बि नॉन फाइलर जेको आहे सो प्रॉपर्टी वठी कोन थो सघे पियो ऐं को बि नॉन फाइलर अकाउंट कोन थो खोले सघे इहा ट्रांसपेरेंसी तव्हां में अची वेंदी त जेको आहे सो अॼु जेको आहे स्टॉक एक्सचेंज जे 91,000 ताईं पहुची वई त स्टॉक एक्सचेंज ॿुधाए पई त पाकिस्तान जी इकोनॉमी जे अंदरि वॾो पोटेंशियल आहे पर अॼु बि असीं
जंहिं तरीक़े सां स्टेबिलिटी वारे ज़ोन मां गुज़रूं पिया, असांखे रेगुलेट पियो करे IMF, छाकाणि त पाण IMF खां पैसा वरिता ऐं असीं एक्सपेंड कोन था करे सघूं, असांजी ग्रोथ बेस्ड इकोनॉमी न आहे, असांखे जेको सस्टेन करिणो आहे, इन्फ्लेशन खे रोकणो आहे ऐं उहा इन्फ्लेशन में कीअं रुकजंदी जॾहिं तमामु घणी टैक्सिस लॻनि थियूं पयूं ऐं तमामु घणी टैक्सिस वधायूं वयूं आहिनि। बहरहाल तमामु वॾी चैलेंजिस आहिनि, पर हिकिड़ो वॾो अचीव सां हिकिड़ो बुरो मोर्को थियो आहे त उहा 35% जेका अफ़राद जो दर हुई उहा हाणे जेका आहे सा 12% ते पहुची वई आहे या 12-13 ते रखी पई, कुझु का सेंसिटिव प्राइस इंडेक्स थोरो वधी वियो आहे, त लार्जली जेको आहे थिए पियो ऐं जेका सप्लाई चेन आहे उहा जेका रोड रस्तनि चऊं सही पॉलिटिकल सिस्टम हुजे, हड़तालूं न हुजनि, त हुन सप्लाई चेन में जे सही तरीक़े सां का बि जेका असां नथी अचे त उहा ख़ुदि इन्फ्लेशन अफ़राद जे दर ते जेको आहे सो रोकण में कामयाबु थींदी। बहरहाल शहबाज शरीफ साहब लकी माण्हू आहे, कामयाबु पियो वञे ऐं मईशत खे रीबिल्ड करण में कामयाबु पियो वञे ऐं इस्तेहकाम आणण में कामयाबु पियो वञे ऐं जेको बि डायरेक्टिव ठाहियो काज़ी साहब 26 तरमीम खां पोइ आइनी तरमीम खां पोइ 27 आइनी तरमीम जी ॻाल्हि थिए पई। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त समूरियुनि पार्टियुनि खे गॾियल तौर ते इतफ़ाक़ राय सां 27 आइनी तरमीम आणणी पवंदी, जेके सूबनि जा ख़दशा आहिनि उहे ख़तमु करण जे लाइ। 27 तरमीम में छा हूंदो? 27 तरमीम में हिकिड़ो त हू चवनि था त कुझु मता हिन में 26 तरमीम में को एड थी वियो, जेका माना टेक्निकल गलती थी वई जो हाणे का बि शइ 26 तरमीम में अगरि ग़लति थी वई आहे त हुनखे वरी ख़ुदि हिकिड़ी तरमीम सां ठीकु करे सघे। पर ॿियो जेको चयो थो वञे त 27 तरमीम जेका आहे इन करे आणिजे त मिलिट्री कोर्ट्स जेके आहिनि उहे अचनि या ॿियो कुझु वग़ैरह अचे त उहो ख़ुदि इमरान ख़ान साहब ते हिकिड़ो प्रेशर डेवलप पिया कनि त अगरि सही तरीक़े सां सियासत करे, डेमोक्रेटिक वे में वेही सियासत करे ऐं असेंबली में वेही फ्लोर ते वेही जेको आहे सो आर्ग्यूमेंट करे, बहस करे ऐं जे ॿार धार जी जेका आहे सा सियासत कंदो, डिसोबीडियंट थी सियासत कंदो ऐं इहो इंप्रेशन ॾियण जी कोशिशि कंदो त पाकिस्तान फेल्ड स्टेट आहे, त उनजे लाइ ही जेके लीवर आहिनि जेके 27 तरमीम जी शिकल में ऐं 28 तरमीम जी शिकल में उहो ॾेखारनि पिया। पर आउं चाहियां थो त जेको आहे सो इहे तरमीमूं थियणु घुरिजनि जीअं आइन में वक़्तु में वक़्तु बहितर कयो वञे ऐं हिनखे वधीक जेको आहे सो ठीकु कयो। इन करे हिन वक़्तु जेका सभ खां वॾी चैलेंज आहे जेका स्पेशल बेंच ठहंदी, ट्रांसनेशनल बेंच ठहंदी, जंहिंमें सभिनी प्रोविंसिस में बराबरि नुमाइंदगी हूंदी, उनजो चीफ केरु आहे, उहा कीअं फंक्शन कंदी, ख़ुदि उहा सुप्रीम कोर्ट में हुजे या उहा ख़ुदि हाई कोर्ट में ठहंदी, छाकाणि त हाई कोर्ट वटि जेका असां कॉन्स्टिट्यूशनल बिल आर्टिकल 199 ऐं सुप्रीम कोर्ट वटि एपलेट जुडिशन थी अची वञे, हुनजे ख़िलाफ़ जेका अपील अचे जेका हाई कोर्ट में तस्दीक अचे त ख़ुदि सुप्रीम कोर्ट वटि ओरिजिनल जुडिशन बि आहे आर्टिकल 184 जे तहत। इहो शयूं जेके इन ॿिनि में ॾिसण में ईंदियूं ऐं इहो ॾिसण में अचे पियो त ऑनरेबल चीफ जस्टिस AR साहब बिल्कुलु सबक़ में साॻी जेका आहे सा सिंक्रोनाइजेशन आहे स्टेट ऑर्गन्स जे तहत नए स्टेट ऑर्गन्स में पार्लियामेंट, दिल्लीअ ऐं एस्टेब्लिशमेंट में को वॾो वॾो बुनियादी टकराव न आहे जेको असांखे ऑनरेबल जस्टिस पाइका जे ज़माने में मुख़्तलिफ़ जजनि जी जेको आहे पोजीशन या रिजर्व सीट वारो पोजीशन या इहो चयो पियो त हीउ जेको आहे थी आहे फुल कोर्ट उनमें इहो थींदो त इहो जेका 8 जेका आहे उनखे इम्प्लीमेंट कीअं कराइजे, अहिड़ो को बहस कोन थियो। ऐं भाया थो त इहा जेका आहे सा जजमेंट जेका आहे सा उहा तारीख़ थी वई या इहो खे ॾिसो त उहा ॻाल्हि कीअं थी अॻिते थी। महिरबानी जावेद काज़ी साहब। नाज़रीन, हिते प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी के पहुतो। 26 आइनी तरमीम खां पोइ मुल्क जो जेको पॉलिटिकल सिनेरियो आहे ऐं ख़ासि तौर ते जमहूरी सिस्टम जे अंदरि पहिरियों जेको सुवालु आहे उहो पार्लियामेंट जी सुपरमेसी जो आहे ऐं पर जेके पॉलिटिकल पार्टियूं आहिनि हिन वक़्तु हुकूमत में शामिल आहिनि उन्हनि खे हाणे अवामी मसइलनि जी तरफ़ ध्यानु ॾियणो पवंदो,
गुरबत हिकिड़ो तमामु वॾो इशू आहे, बेरोज़गारी, महांगाई, उनखे फोकस करणो पवंदो जीअं अवाम खे जेको आहे उहो रिलीफ मिली सघे। 29,000 जेके सुप्रीम कोर्ट में इल्तवा में केस पियल आहिनि उन्हनि खे फोकस करणो पवंदो। ईअं ई हाई कोर्ट या लोअर कोर्ट्स जे अंदरि जेके केस पेंडिंग में पियल आहिनि उहे पेंडिंग जा में पियल केस जेके आहिनि उहे बि उकलाइणा पवंदा त जीअं आम माण्हू जेको आहे उनखे रिलीफ मिली सघे। हिते प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी खे पहुतो। जावेद काज़ी साहब, शाहीन कुरैशी साहब, तव्हांजी महिरबानी। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शकील सुमरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह भाई।